हाँ हेलो। हाँ नमस्ते सर, निकल रहे हैं 2 मिनट में रुक जाए, निकला था नहीं। हाँ तैयारी हो गई, मैं निकला था नहीं। ठीक बा सर, जय हिंद। केकर फोन आयल रहा जी? जा तनी ड्यूटी पर, अभी लगल है फोन आइल साहब के। ड्यूटी पर? हाँ अभी काल परसों अइबे कनी तले ड्यूटी पर चल देनी। और ड्यूटी पर ना जाई, अर्जेंट फोन आइल है, ड्यूटी कैंसिल हो गई भाई के वजह से जाएगी पड़ी हमके ड्यूटी पर। तले जाए लगनी हमरा तो बुझाते नहीं कि कैसन ड्यूटी करी ना, 2-4 दिन छुट्टी होकेला तले फिर जाए एक बाइके कर दे जाए। अरे तो का करबू, अर्जेंट आइल है फोन, अब कोनो काम हुई यही के वजह से बुलावा तरह लगा था कि छुट्टी कैंसिल हो गई बा, हम जाता नहीं। हम तो जानी कि 2-4 दिन छठ बा, छठिया बिता के ना गल रहती, पहले ही जाए लगनी। 3-4 दिन छठ बा औरी तू टेंशन मत लो, छठ से हम आ जाए, ठीक बा। टेंशन काहे ना ली, हर घर तो दूर ऐसा ही कही ना आ चल जाई ना, अइबो ना करी ना। अरे तू बात समझे के कोशिश कर, सरकारी ड्यूटी है ठीक बा, प्राइवेट ड्यूटी ना, खांची खुदारी वाला ना कि जब मन करे तब छुट्टी मार के घरे आ गई, बुझलू। हमके जाए के पड़ी, तू तैयारी रखिए छठ के, हम छठ करे जरूर आई, ठीक बा। रो तो हर साल ऐसा ही करना बाकी आई ना। अरे आई हम जानी कि इन साल घरे आइल बानी तो छठ बिता के जाई और वो चल दिहनी। अरे हर साल के बात मत करो, ठीक बा, कभी काल कुछ हो जाला, लेकिन ई बार हमको के आई जाता नहीं, जाके अर्जी लगा दे और बाद हम आई छठ करी, ठीक बा नु। ना मानब तो जाई, बाकी जरूर आई, हर साल तरह हुआ भुलाइए जाई ना, बाकी इन साल जरूर आई। ठीक है बा, तब जाई ली है पानी पी ली। ठीक है बा, जाता नहीं। ए जी ठीक बा, रोवा जाई, लेकिन हमर दिल नहीं के मानत की रोवा आई, बाकी आई जरूरी है, कबो हर साल कबो ना संगे छठ के लिए बनी। तू टेंशन मतलब हम आई जरूर, लेकिन हमर दिल नहीं के मानत, रोवा जाई ना तो आई ना। ठीक बा, आई भाई भाई। ठीक है बा, जरूर आई, धूमधाम से छठ कइल जाई, छठ पूजा। ठीक है बा, पानी पी लेता नहीं। बेगिया लाओ, देखो तो बेगिया केने बा, बेग लाओ। लेकिन याद पार के आई वो। ठीक है भाई। रो भूला कर हनी भुला जाई ना तुरंत ले जाई धरे बेगो। कहां चला रे, लोटवा था के जाई, लोटवा लेके जाई, भोरवा हर चीज भुलाता नहीं, हमरा तो बुझाता कि आइबे ना। अच्छा लो आई बात जरूर आई, तू टेंशन मत ले, ठीक बा, जाता नहीं ना, बढ़िया से रहियो आ छठ पूजा के पूरा तैयारी करके रखियो, ठीक बा। ठीक है बा, तो जाई हम छठ पूजा के तैयारी करके रखम। हां जाता नहीं। बड़ा गोतनी हमारा का ताना मारत रहीसन कि तू जिंदगी भर बाझने रहबी, तोर गोदो ना भरी जाए दो, बाकी छठ मैया के महिमा से हे छठी मैया हमार गोदी भर दिहल। ओहन जानी के मुहे करिखा लाग गई, राउर महिमा हम परम्पार बा, खुशी दिहनी गोदियो हमार भर गई। आ घर आगना एगो ललना खेले लागल, आ एके साथ 2 गो खुशी दिहनी, हमार आदमी के नौकरियो लाग गई। बबुआ ओनिया उहो के आवते ओखम देरी बड़ा भइल बाटे। बबुआ ओनिया रह, जुठारा जान दूध पियाई तारे के प्रसादी बना लेबे द छठी मैया के, तबे ना चलल जाई गोर लागे। तनी गोर लागला छठ मैया के गोर लागला त चुप रह बेटा, रोवा जान, तार पापा लगले आवते होखम, चुप रह लगले आवत होखम, चुप रह, रोवा ना, तारा के नहवा दे तनी, चलल जाई घाटी पर, तार पपो आवत तनी जल्दी है, चुप रह। अरे रे रोवा आ गई नी। हां हो आ गई, लागत नी, खुश रह। बड़ा लेट क के आई नी। अरे लेट का कोई नहीं है, जाना तारू। हाँ अरे छठी मैया के वजह से, छठ पर्व के वजह से इतना गाड़ी जाम चलत, इतना जाम चलत, जितना आदमी बाहर गइल बा न, सब कोई आवत घरे पूजा करे खातिर, यही से हल्का लेट हो गइल। हम जन्नी बुझाता कि रोवा लेट करे, यही से मैं तैयारी कर देनी है। मैं तैयारी हो गइल बा, सब फल ला गइल बा। हां सब फल ला गइल बाटे, कबे से हम जानत रहनी कि और देरी होकी, यही से मैं तैयारी कर देले बानी। आ देखे हो जो मुख रख देले। हां हो सही कहता, रुख तो आइयो गइल बा, बड़ा मोटे बा ना। देखी ओ घरा में देख ली ना, फल फूल सब सरिया देले, उथलिया देले बनी जा। हाँ हो ठीक है कहता रू, मैं तो लाइए देले बारू, चलो ठीक है भाई। अरे बेटा जा गोदिया चले के ना, हमनी के पूजा करे छठी मैया के। लो टोपी पहन लो। हाँ तो चली खेला वाला गया, जल्दी नहाई वहाई चल जाओ घाटी पर, शाम हो जाई तुरंत। अरे बेटा बाबू हमार फौजी बनी ना, हम बिहार पुलिस बननी, बाबू हमार फौजी बनी ना बेटा, बनी ना। छठ में सबका कृपा करी हन, हमार बबुआ फौजी बन जाई।
ना बेटा ओ देखो तारो बनल बा ना। हाँ गोड़ लागलो छठी मैया गोड़ लागलो। जय छठी मैया जय हो। चला चले के नहाए ना हाल दुखी बनाओ हम जाते नहाए। चलो बेटा।